तोसेंद्र कुमार साहू, यूट्यूब चैनल साहू क्रिएशन बालोद, धुंधली माली घोरी, जिला बालोद। यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो। अरे यार, चल ना, लगथे किरण मोर से पहिली आ गे हे। अबे, तुंहर ले पहिली आए हंव 12 बजे के। ए किरण। हालू लुलू, हालू लुलू, हालू लुलू, हालू लुलू। ए किरण। हाँ? अरे, तैं कइसे गुस्सा गुस्सा से बात करथस? अच्छा जी, तोर से गुस्सा गुस्सा से बात नइ करों सूरज, त का तोर से मीठ मीठ बात करों सूरज? ए किरण। हाँ। अरे, मैं जान रहेंव ना, तैं काबर नाराज हस। हाँ। मैं तोला 4 बजे मिले के वादा करे रहेंव। हाँ। लेकिन समय ला देखत हंव, 5 बज गे हे। हाँ। तैं ओखर सेती नाराज हस ना? हाँ। सुनत हस किरण? हाँ। मैं काम से ना बालोद चले गे रहेंव किरण, ओखर वजह से मोला आए में लेट हो गे। तैं काम से बालोद चले गे रहे? हाँ जी। लेकिन मोर से वादा करे रहे, तेला तो भूल गे सूरज। अरे का करों किरण, आज के बाद अइसे गलती नइ करों। आज के बाद अइसे गलती नइ करस ना? नइ करों जी। सुनत हस सूरज? हाँ किरण। तैं कहूँ आज के बाद अइसे गलती करबे ना, हाँ। त ए किरण तोला कभी नइ मिलही सूरज। मर जाही तइसे लागथे किरण ओकर बर। ए किरण, अरे तैं कइसे गोठियाथस जी? अरे एक छोटे से गलती के लिए इतना बड़े सजा। आज के बाद अइसे गलती नइ करस ना? नइ करों पगली। सुनत हस सूरज? हाँ जी। बहुत दिन के मैं मोर मन में एक ठो बात सोचत रहेंव सूरज। अरे का बात हे? अरे बोल तो सही। अउ कहूँ ओला बोलहूँ त तैं नाराज तो नइ हो जाबे ना? सुनत हस किरण? हाँ। अरे नाराज होए के बात रही तब तो नाराज होहूँ ना। हाँ। सुनत हस सूरज? हाँ। रोज रोज तैं भी आथस ओतना दूर से मोर से मिले बर। आथों। तोला भी परेशानी होथे सूरज। होथे ना जी। अउ रोज रोज घर में माँ बाबूजी से झूठ बोल के आथों। हाँ। मोला भी परेशानी होथे सूरज। या, ओतका दूर ले मैं आवत हंव, त मोला नइ होत हे परेशानी बे। त कइसे किरण? त चल ना भाग के शादी कर लेथन कथों। का? भाग के शादी? हाँ। ए किरण, हमर मन के प्यार ला भी जारी रहन दे किरण। अरे शादी तो बाद में कर लेबो ना। ओ सूरज, प्यार तो शादी करे के बाद भी होथे ना सूरज। ए किरण। हाँ। मोला अभी शादी के कोई जल्दी नइ हे ना। मतलब तोला शादी के कोई जल्दी नइ हे। मतलब तोला शादी करना नइ हे। करना नइ हे। लेकिन मोला शादी करना, मतलब करना हे। अरे का? तैं कइसे बात करथस किरण? एकदम सुन तैं। अरे मोला शादी के कोई जल्दी नइ हे, मतलब जल्दी नइ हे किरण। अगर तोला शादी करना हे ना, हाँ। त तैं एक काम कर किरण, अरे मोर से अच्छा लड़का ढूंढ ले, अउ तैं कर ना शादी, मैं नइ करों शादी, अभी चले जाहूँ। त का तैं मोर से इही दिन देखाय बर प्यार करे रहे सूरज? ए किरण, तोला जो समझना हे ना, तैं ओ समझ। मैं तो तोला बहुत अच्छा लड़का समझत रहेंव सूरज। अरे मैं अच्छा लड़का हंव। लेकिन तैं तो धोखेबाज निकले सूरज। मैं तो तोला सात जनम के साथ निभाही करके सोचे रहेंव सूरज, लेकिन तैं सात जनम का, एक जनम के भी काबिल नइ हस सूरज। अरे जा जा, सात जनम के साथ निभाने वाली सूरज के जिंदगी में कतको लड़की हे, अउ कतको चले गे ना तोर जइसे 50। अच्छा, मोर जइसे 50 ना? हाँ। बहुत ही अच्छा। आज के बाद मोर से मिलबे ना सूरज, मोर से बात भी मत करबे। अरे चल जा। हाय, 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 हाय। अरे खुश रहो, अरे खुश रहो, आबाद रहो। लव स्टोरी तुम दोनों बर्बाद रहो। अरे यार, चल ना, किरण ला तो मैं मजाक करत रहेंव, लेकिन किरण तो सच में मोर बात के बुरा मान गे। ए किरण, अरे मैं तो तोला मजाक करत रहेंव पगली। अरे देखना चाहत रहेंव कि किरण मोर से कतका मया करथे, लेकिन आज तो तोर प्यार इतना ज्यादा हे कि मोर प्यार फीका पड़ गे पगली। ए किरण, चल हट। अरे मैं तो तोला मजाक करे जी। हाँ। आ जा ना किरण। चल हट। ए किरण। हाँ। आ जा ना जी। चल हट। अरे मैं तो तोला मजाक करे ना। ए सूरज, ए किरण के बिना रहि पाही, तोला अइसे लगथे का? चल हट। आ जा ना किरण। हाँ। आ जा ना पगली। चल हट। ए किरण। अरे होंठ फाट गे, बोरोप्लास लगा ले। अरे होंठ फाट गे, बोरोप्लास लगा ले। ये टूरी नइ आवत हे, एक आध झन डोकरी दाई ल बला ले। आ जा ना किरण। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक तू ही वो लड़की है, जिसे मैं प्यार करता हूँ। एक तू ही वो लड़की है, जिसे मैं प्यार करता। आ जाना किरण, अरे तैं कइसे करथस जी? आ जाना, आ जाना किरण। तुम्हें इतना प्यार करेंगे, तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। ओ हो हो, ओ हो हो, तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। हम तुम्हें इतना प्यार करेंगे। आ जा ना किरण, अरे का करथस? आ जा ना, सॉरी ना। हम भूले तो मर जाएंगे, तुम भूलो तो मर जाएंगे। भूले तो मर जाएंगे, तुम भूलो तो मर जाएंगे। आज हमने कसम खाई, आज हमने कसम खाई। साथ जिएंगे, साथ मरेंगे, जिएंगे, साथ मरेंगे। कि लोग याद करेंगे, कि लोग याद करेंगे। तुम्हें इतना प्यार करेंगे, तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग सुनत हस किरण? हाँ, सूरज। अरे, तैं शादी करबो कहत रहेस ना? हाँ। अरे, आज नइ करन, अरे, कल करबो शादी। कल करबो? हाँ जी। लेकिन अभी की तरह तो मोला रुला नइ देबे ना, सूरज। नहीं रुलाओं पगली। सुनत हस, सूरज? हाँ जी। जतना टाइम से जग में खड़े हों ना, हाँ। ततना टाइम से मोला बहुत गर्मी गर्मी से लगत हे, सूरज। अरे का? तोला गर्मी गर्मी लगत हे? हाँ। त कइसे करबो? त चल ना, कहूँ अमरैया के छाँव में जाके बैठथन का तो, सूरज। अमरैया के छाँव में जाबो? हाँ। चल आजा किरण, चला। ले चल। किरण। हाँ। ए जग के माटी एकदम गुलगुला हे यार। ए जग के माटी एकदम गुलगुला हे। एकदम पुलुल पुलुल करत हे। त बइठ के देखथन का? अरे बइठ के तो देख। हाँ। हे ना? सही में जगह के माटी एकदम गुलगुलहा हे ना। एकदम अच्छा लगत हे ना। अउ ये जगह ठंडा ठंडा हवा भी चलत हे ना। चलत हे किरण। सुनत हस सूरज? हाँ जी। ये जगह बैठे त मोला कैसे लगत हे बता? कैसे? ए वो दूर आमा के डाली ला देखत हस ना? अच्छा, हाँ। त मोला झूला झूले के मन करत हे सूरज। अरे का, तोला झूला झूले के मन करत हे? हाँ। अउ तैं झूलबे अउ मैं नहीं झूलाहूँ, ऐसे हो सकथे का? हाँ। चल झूलबो। ले चल। ले चल किरण, चल। हाँ। तो सेंद्र कुमार साहू जी, यूट्यूब चैनल वाले साहू क्रिएशन, बालोद, धुंधली माली घोरी, यूट्यूब ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू। संगवारी रे, झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे, झूलना झुलाहूँ आमा के डार मा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे, झूलना झुलाहूँ आमा के डार मा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे, झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे, झूलना झुलाहूँ आमा के डार मा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संग तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। सूरज, सूरज। हाँ किरण। ए जगह के माटी एकदम गुलगुला हे ना? एकदम अच्छा लगत हे ना। अउ ए जगह ठंडा ठंडा हवा भी चलत हे ना? चलत हे किरण। मोर तो एको कन घर जाए के मन नहीं करत हे वो। अरे मोरो एको कन जाए के इच्छा नहीं होथे किरण। सही में ना? वो तो मंजन डब्बा चपका फूट गे बे। ये दादा, कोई मर गे बे। हाँ किरण। ओ रे बेटा टेंगो वाला, अच्छा रोड ला डामरीकरण, चौड़ीकरण, फोर लेन वेलेन के जोड़त बेटा हा। वाह किरण, अतका तो समझाई बाजी वाली किरण। आज मालिक इज्जत के सवाल हे भगवान, अतका बड़ गांव गौटिया का हाथ लागे। तेकर ले चल, लड़की भी अपन जगह हे, लड़का भी अपन जगह हे। आज मैं मोर मालिक ला बताथंव, चलो घर डाहर चलना चाहिए। आगे होगा। आगे तेला देखत हंव रे। वो सफो ल बांधे न हुआ। त बेटा मोहिल बांधे ल गे त सफो ल बांधे का आधा ल बांध के आ जाबे रे। कइसे ढंग के बात कहत हंव? काय कथस रे? वाह नी गा। हाँ। कइसे ढंग के बतावँव कथँव? वाह नी गा। अरे वाह तो कब कुछु बोलबे रे? कइसे ढंग के बतावँव कथँव? वाह नी गा। वाह रे हरामखोर। तुँहर घर किरण अउ साहेब तरिया म गीत गोविंद गा दिसे अउ भाग के शादी करबो अइसे गा दिस हावे। का कहत रे? तुँहर घर किरण अउ साहेब तरिया म गीत गोविंद गा दिसे अउ भाग के शादी करबो अइसे गा दिस हावे। वाह रे हरामखोर, तोर हिम्मत कइसे तोर बेटी के नाम लेके नमक हराम, इतना मार मारहूँ नहीं, मार मालिक, हराम। सही बात। हट, बेटा, कबर बात ला बोल दे, अउ लस ले बइठे हस रे। नहीं मालिक, मैं सही बात ला बोलत हँव मालिक, मोला मत मार मालिक। आज ये बात ला बोल दे, बोल दे, ते बोल दे। अगर ये बस्ती म काकरो कर बोलबे ना, मार के मैं तोर चमड़ू ला रे, नहीं मालिक, हरामजादा। मैं सही बात हूँ। आज पोता लड़का समझ के खाना खिलाओ नमक हराम ला। हरामखोर, जेने पतरी म खाना तेने पतरी म छेद करना रे नमक हराम। तोर जइसे नौकर के मोर कोई जरूरत नहीं रे, निकल जा मोर, छुट्टी रे आज तो रे। कलयुग के आते ही संगी, सबके मति हरा गे। सच कहे जा मरन लागे, झूठ कहे वाह भगवान, आज तो मोला मार पीट के निकला दे भगवान। ठीक हे मालिक, आज तो मोला मार पीट के निकाल देस मालिक, लेकिन एक दिन एकर अंजाम का होही तैं देख लेबे मालिक, तैं देख लेबे। का होइस मालिक, ए गरीब ला तैं मार पीट के निकाल देते, का होइस मालिक? ठीक हे मालिक, ठीक हे। ददा गा। बुधू। ददा गा। बुधू। कइसे रोथस बेटा, काकरो सन झगड़ा हो हस रे? नहीं ददा। कोनो लइका सन मारपीट हो गेस गा? नहीं ददा। कोन मारिस बेटा? यह बड़े बड़े रोल उपटे हे गा। तैं तो जानत हस ददा, हमर गांव रोड बनाए बर साहब आहे ददा। साहेब आहे, त तैं ओकर सन काबर झगड़ा हो गे चंडाल? मैं तोर बारंबार चेतात हंव बेटा, अब काकरो सन झगड़ा लड़ाई मत होय। तैं तो जानत हस ददा, हमर मालिक के एके झन किरण नाम के लड़की हे ददा। कइसे हो गे बेटा? मैं खेत जांव ना, हाँ। त मन तरिया पार में छुप छुप के गीत गोविंद गाय, हाँ। अउ यहाँ तक भाग के शादी करबो अइसे कह दिस ददा। उही साहेब आहे तेकर सर रे। हाँ ददा। वाह रे बुधू, कति दिन तोर अक्कल आही बेटा। अतेक बड़ हमर गांव के गौंटिया हे, ओकर एक झन बेटी हे रे। ओकर इज्जत के सवाल हे बेटा, तैं अतका बड़ बात ला जानत हस, गौंटिया ल जाके नइ बताते रे। चल, मैं जाहूँ बेटा, मोर गौंटिया के इज्जत ला मैं बचाहूँ। ददा, उही बात ला मैं मालिक ला बताएंव, मालिक मोला मार पीट के निकाल दिस ददा। तैं ये बात ला मालिक ला बताए, मार पीट के घर ले निकाल दिस। हाँ ददा। वाह मालिक वाह, आज ये लइका ल मार के अच्छा नइ करे, मोला बला लेते, मोला मार लेते। बेटा, का होइस रे? ओ हमर मालिक हे, हमन ओकर नौकर अन बेटा। हाँ ददा। बाकी एक दिन देख लेबे बुधू, इही भरे बस्ती म ना ओकर बेइज्जती हो जाही बेटा। हाँ ददा। मोरो नाव भागीरथी नइ हे बुधू, जेकर कोनो नइ हे बेटा, तेकर ऊपर वाला भगवान हे। जेला दू घाव खाथन, ओला एके घाव खाबो। कइसनो करके बनी भूती करके अपन जीवन रोटी चलाबो बेटा। चल हमर घर में बुधू। हाँ ददा। चल बेटा। चल ना दई, हमर घर गौंटिया बालोद गे हे, बालोद ले खुसियार धर के आही, तेला चुहक चुहक के खाहूं। तहूं खाय लागबे भांची, खाय लागबे मोर संग, नइ खास या, तोर दांत में पावर नइ हे का वो? ते खाबे भांची, ए गोदल्ली भांची, ते खाय लागबे खुसियार ला। अई किरण के पापा। का हो गे ओ किरण के मम्मी? बेर के आगे हस या? मैं तो अब्बड़ बेर के आगे हंव। कभू आथंव त घरेच में नइ रहस। पाँव परत हंव। खुशी रह। अमे मंगाहा चल रहा हस या? ते मंगा ला ते कइसे भुला जहूं, तोर बर लाहूं तेला। त लाना, का महूं ला देखत हस खाहूं। तोला तोरेच बर लाहूं, तोला दूं, दूसर नइ दंव। त लाना या। दंव, ले। ए ओ। काय? ए कहाँ खुसियार ए दई? बालोद के तो ए वो। ए पचर्रा हे यार। पचर्रा हे? त दू ठन रद्दा में हम तको ले हंव आवत आवत। ए दे बुलकेन तेला काय कथे वो? ऊंचे ले हंव, भुला गे हंव। बहुत भुला गे। हाँ, ले। ए ओ। काय? ते मोर बेइज्जती करा देबे का ओ? काबर तोर बेइज्जती होही? बइठे गोदल्ली भांची हा, ते गन्ना रस पियाबे मामी मोला किहिसे। ई भांची हे? ते पचर्रा पचर्रा ला हा, त कदे ओला गन्ना रस पियाहूं मैं हा दई। आखिरी मोटा वाला बांचे हे, काट कन बांची ते काट गिलास दे देबे। पेड़वा हे का ओ? हाँ। अतक मोटे हो? बनेच मोटा हे वो, ओकर ज्यादा मोटा हे। वाह, ओमा बने रस निकलही वो। हाँ। मैं का करों दाई वो? सुनत हस बाबूजी? हाँ बेटी। मैं मोर कॉलेज में ना बाबूजी, फर्स्ट डिवीजन से पास हो गेंव बाबूजी। मैं तो जानत रहेंव किरण। हाँ। हमर बेटी कॉलेज में फर्स्ट डिवीजन से पास होही। अउ सुनत हस बाबूजी, ते हा ए माँ ला अतना काबर मारत हस? ए भोकवी का तार के ह रोवत हे, पोंगोर पोंगोर, ते आवाज ह मेकअप रूम तक जावत हे। ओइसन बात नोहे बेटी। त कइसन बात हे? ते जानत हस आज हमर गांव मड़ई होही तेला। होइस तो हे। अउ तोर नानी अवइया रहिसे। अवइया रहिसे। अचानक तोर नानी के तबीयत खराब होगे ना। हाँ। अउ नइ आंव कहिके फोन करे हे, ओकरे बर पोरोर पोरोर रोवत हे गतर के। ओकरे बर पोरोर पोरोर रोवत हे। हव। ले बता या मौसी। अई मैं का करी के, मैं का करी डरंव दाई। अइसन दुख ला नइ से सकंव दाई। आई माँ वो। काए बेटी हो। आई कइसे लागत हे माँ वो? ठंडा म चढ़ा चढ़ पिरावत हे बेटी हो। चल उठ। लइका मन बरोबर रोवत रही भोकरी का तर के हा। आई सुनत हस माँ? काय? मैं मोर कॉलेज में ना यार। हाँ। फर्स्ट डिवीजन से पास हो गेंव माँ। आई ले देख किरण के बाबू। काय हो? हमर बेटी अपन स्कूल में फर्स्ट डिवीजन से पास हो गे। तोर नाम ला तोर बेटी रोशन करही। त बेटी का करे? बेटी त मोर हे। उही ला कहत हंव तोर नाम रोशन करही कहिके। सुनत हस बाबूजी? हाँ बेटी। मैं मोर कॉलेज में फर्स्ट डिवीजन से पास हों ना, त मोर सहेली मन ह बोलत रहिसे पिकनिक में जाबो करके, त ओकर लिए मोला 5000 के जरूरत रहिसे बाबूजी। तोर सहेली मन पिकनिक जात त तहूं जाहूं कथस बेटी। हाँ। ठीक हे बेटी, ते 5000 कथस ना, हाँ। ते 10,000 रुपया ले जा। काबर? ये सारी धन संपत्ति काकर हे? हाँ। आज खाबे ते, हाँ। काल खाबे ते। नहीं बाबूजी, अभी मोला 5000 के जरूरत हे, जब जरूरत पड़ही ना, त घर में लगा हस नौकर, तेकर जरिए से भेजवा दे। तो एक काम कर बेटी। हाँ। जा 5000 रुपया अलमारी निकाल के ले जाबे। ले ठीक हे बाबूजी। अउ सुनत हस बाबूजी? हाँ। मैं जाए बर तो जात हंव पिकनिक में, त मैं तोर बर कहीं लाहूं का कथंव बाबूजी? मोरो बर कहीं लाहूं कथस बेटी? हाँ। देख के अपन हिसाब से ला लेबे। त माँ ला पूछ लेथंव। ओला पूछ ले, बहुत शौकीन हे। आई माँ। आई काय बेटी? आई सुनत हस माँ? काय? मैं मोर कॉलेज में फर्स्ट डिवीजन से पास हों ना। हाँ। त मोर सहेली मन संग पिकनिक में जात हंव यार। आई तोर सहेली मन संग पिकनिक में जात हस बेटी? हाँ माँ, त तोला कहीं खाय के शौक होही त मंगा लेतेस कहत रहेंव यार। रा बेटी, रात दिन चना मुर्रा ल खा खा कसकटा गे हंव, अउ तोर चाचा मन के पसंद के खाहूं ओ। हाँ माँ। आई सुनत हव देवर बाबू, तोर भतीजिन पिकनिक में जात हे, काला मंगा कहीं लाहूं कथे। ये का अइसे करथे दई? काला? ओ, चलो का राजा बूट कर तल निखान दई हम, हाँ? आई सुनत हस किरण? हाँ, माँ। ते ओला लाबे का बेटी? आई काला माँ? आई चोकोबार ला किरण। ले ठीक हे माँ, तोला चोकोबार खाय के शौक हे ना या? हाँ या। त मैं तोर बर चोकोबार लाहूं या। हाँ बेटी। बाय माँ। बाय किरण। बाय माँ। आई चोकोबार किरण। मैं तेकर शौक ला देखथंव गा। रंग बिरंग के शौक हे एकरे। कभू खाही केरा, कभू चुहकही कुसियार, एला खवाहूं चोकोबार। चोकोबार खाबे वो? ए, वो त हम बड़ खाथन। अतेक ठंडा नइ दिखत तोला? का होही, हम खा लेथन, ठंडा नइ लागे हमला। नइ लागे? हाँ, ले खा। एती आ, काय? का होगे वो? एती आ, काय? हमर घर कमइया लगे ते काय कहत हे जानथस? काय कहत रहिस? हमर घर कमइया लगे ते कहत रहिस हे, हमर बेटी किरण, वो साहब हे तो तरिया पार में गाना गात रहिस हे। हाँ, बने ला नौकर लगा अकला सही, अक्कल बुद्धि ला, कोनो कही, कौआ कान थे, कौआ पाछ पाछ चल देबे यार। अउ कान अड्डा मार के देखबे दाई। एकरो कहना सही छे गा। कौआ ह कोनो कान ल ले गे, त कौआ के पाछू पाछू नहीं जाना चाहिए। अपन कान ल टमर के देख, हवय धुन नहीं तेला। सियान मन कथे, अपन आँखी में नींद आथे कथे। कोन जन मोर लइका पिकनिक में जाथे, का वो ढिसमिस में जाथे? मोला चल के देखना चाहिए। किरण के माँ। ऐ, का होगे किरण के बाबू? एक कनक काम हो अटक गे हो बालोद में। रात दिन एक असन बालोद ला घूम घूम के आथस। कोन दिन तो मोर अपन संग में लेके जातेस या? ते माई लोगन के जात कहाँ मोर संग बालोद जाबे हो? ओतका बड़ बालोद में भीड़ भाड़ में कोनो में चपका जाबे। अइले देखत हा या, 20-20 साल होगे एकर घर में आय, रांध पसाग देत हा, पठौवा ल धानी करात हा, एके झन त नइ लतकावत हा। एकर संग में बालोद घूमे ल चल दूहूं, त भीड़ में चपका जाहूं। अपन संग में लेके जगह ना कटा जाई, ना टोके। 20 साल तो हो गया है, एक झन टूरी हो गया भाई तो के, धपोर दे। एकरे में पावनी हम काकर सकबो नया है, इही बने से डॉक्टर कर लेतिस, बने से बेगा कर लेतिस, त एक झन टूरी का, मैं पांच झन टूरी हो जाते हो। ये मत जाओ। मैं जाहूं कह देव ना, जाहूं मतलब जाहूं। ऐ सुनत हस किरण के बाबू? हाँ। मोर बर ले देना राजा। तोर बर? आहो। मोर बर ले देना राजा, धनवा नइ मांगव मैं हा, ऐठी नइ मांगव मैं हा, धनवा नइ मांगव मैं हा, ऐठी नइ मांगव मैं हा, मांगे बर सिंदूर मैं हा मांगव, मयारू राजा, बर चूड़ी मैं हा मांगव, मयारू जोड़ी, बर सिंदूर मैं हा मांगव। सुनत हस किरण? हाँ, सूरज। अरे, तैं शादी करबो कहे रहेस ना? हाँ। अरे, चल करबो शादी। करबो। अउ सुनत हस? हाँ। अरे, शादी करे बर तो करबो, लेकिन कोई सामान के जरूरत पड़थे का? अई त शादी करबे त सामान के जरूरत नइ पड़ही वो। अरे, का का सामान के जरूरत पड़थे, बताबे तो। त तें नइ जानत होबस या? अरे, नइ जानों ना। त तें शादी करत होही त हमन ला नइ देखे होबस वो। अरे, नइ देखे ना जी। सुनत हस सूरज? हाँ, किरण। शादी करबे ना, हाँ। त दो ठो हार, हाँ। चुन्नी, मंगलसूत्र अउ सिंदूर के जरूरत पड़थे ना। अइसे का? हाँ। त तैं एक काम करबे। हाँ। तैं इही जगह रुक। हाँ। मैं तुरंत मड़ई से खरीद के आत हूँ। ले ठीक हे, हाँ। ठीक हे, हाँ। कितना मैं चाहूँ तुझे, कोई किसी कोन जाही। तेरा मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। हम भी तुमसे प्यार करेंगे, हम भी तुमसे प्यार करेंगे। काश वो दिन कब आएंगे। कितना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। कितना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। ए ले किरण, मान। ठीक है सूरज, हाँ। हाँ। कहाँ सो? कहाँ चल दे सो? काय? कति डहर हे? यहाँ भांची कर बइठे हों, यहाँ दे। तोर भांची ल छोड़, एती घर डहर आ। काली आहूँ भांची, आज जात हों यहाँ। तोर ममा नइ रह सके भांची, कइसे करबे हा? त काय हो? एती ल देख के, हाँ। कति ले? घर डहर ला। आई हाय, काकर बेटी कइसन सुंदर दिखत ना। ओ my God, ये तो हमरे किरण बेटी हरे, किरण के बाबू। भारी जल्दी चिन्ह डरे सो। ताय, अउ दे टूरा कोन हे? हे भगवान, ये तो हमर घर सुपरवाइजर साहब आय, ते हरे किरण के बाबू मन इहाँ काय करत होही या? काय करत, चल देख नहीं। माँ। फेंक के देहूँ रापा म, तीन चार गोंदा हो जाही जगह। सुनत हस सूरज? हाँ, किरण। ए ले एक ठो ला ते पकड़, हाँ जी। अउ एक ठो ला मैं पकड़त हँव। हाँ, किरण। सामने में भोलेनाथ के मंदिर ला देखत हस ना? हाँ जी। अउ भोलेनाथ ला साक्षी मान के तन धन मन से तोला अपन पति स्वीकार करत हँव ना? ठीक है किरण, हाँ। मैं भी भोलेनाथ ला साक्षी मान के मैं तोला तन मन धन से अपन पत्नी स्वीकार करत हँव किरण। ठीक है सूरज, हाँ। मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हवाओं रागी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। प्यार के पंख लगा के दूर कहीं उड़ जाए। प्यार के पंख लगा के दूर कहीं उड़ जाए। जहाँ हवाएं गम की हम तक पहुँच न पाए। खुशियों के खुशबू से महके घर संसार हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। हरामजादा, नमक हराम। दाऊ जी मकाम चाहिए। आज मोरे मकान में रहना अउ मोरे लड़की दिखिस रे नमक हराम, हरामजादा। नहीं बाबूजी, एमा सूरज के कोई गलती नहीं हे बाबूजी, जतना भी गलती हरे मोर हरे, मोला माफ कर दे बाबूजी। किरण, माफी हे तोला, तोर जैसे औलाद तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ओहो, ये तो बड़ दिन में लइका ल हो बिचारी है, खात ओकर शरीर में इला का मामा के रेगड़ी कट रे, चल उठ। अबे बेटी, ओ मया नहीं करे, चल रानी घर डहर। चल। एती आते हैं, एती आ ना, एक रात तो बतावत हँव। काय किहिस का मकान ला किराया में देन केहेन त? मोर रहत ले काबर संसो फिकर का किरण के पा। तोर आँखी फुटऊ बने। धर। कस रे तोर मुर्दा निकलतिस कुलच्छनी। अगर मैं जानत रहेंव ना, इही दिन देखाइस हे कहिके, तोला हवा साथ जमीन में तोर मुर्दा निकलतिस। नहीं ना माँ। ओती ल देखव। कहाँ? अई, कहाँ जात हस गा? घर जात हँव। तोर मुर्दा रेंगा जात हस, जा रहा, गिरहा, दोबला, जे थारी खतम कर, छेद कर ले, तोर मुर्दा निकलतिस, ते का रोड में डमा लगा रे, जा रहा, हमन के नाक में डमा लगा देते हैं। देखत हव भइया, हमर सास लगा हे। अउ सास कथे नकटा हे दई। अब देख भइया हो, तुही मन बताओ, अभी शादी करतिस ते 4 से 5 लाख रुपया खर्चा आतिस, आतिस नहीं गा? अब फोकट में दमाद पाके भाव खावत हे। हाँ, हमर एक झन बेटी हे, ते 3-4 लाख कथस, 5 लाख खर्चा आतिस त करते, मैं नहीं डर रहते। त एको रुपया खर्चा नहीं हे नहीं। हाँ। त एक काम करना। का काम? ओ 5 लाख ना मोला दे दे। आधार में। अई सूरज। काय बे, गारी भर खवात हस? अई कहाँ जात हस ओ? घर जात हँव, कइसे तोर मुँह देखत खड़े रहँव रे? अई घर जात हस? त कइसे? त मैं कइसे करहूँ? ते तोर दाई कर जा ददा, मैं नहीं रखँव रे। मैं नहीं जाँव ददा, भका भक मारथे। नहीं त मोला छोड़ाथे रे। त मैं कइसे करहूँ? मैं घर जात हँव ददा, मन बधाई दे त देखत होही। त मैं कइसे करहूँ या महूँ जाहूँ? त ओ जइसने बात हे तइसने हूँ रे, रे। ओ त महूँ ला। सुनत हस किरण? हाँ। अरे हमने तुम्हें प्यार किया किरण। हाँ सूरज। अपना समझ के। हाँ सूरज। अरे हमने तुम्हें प्यार किया पगली। हाँ सूरज। अपना समझ के। हाँ। लेकिन क्या तेरे बाप ने पीटा हमें तबला समझ के? अरे सूरज, हमन गलती करे बर तो कर डरे हन। हाँ। बगैर माँ बाबूजी से पूछे शादी कर डरे हन। कर डरे। त चल ना मिलके माफी मांग लेथन कथों। काकर करा? माँ पापा करा। मैं नहीं जाऊँ रे दादा। ते नहीं जास रे दादा। आहा। तीसरइया सोटा तैयार हे रे दादा। चल जाबो। जाबो? जाबो किरण। ले चल। ले चल किरण, चल किरण। कोने झगरा होथे? हेमलाल, कोने झगरा होथे बेटा? अतेक रात कन कोने झगरा होथे रे? ये बुधू। काय गा? आ बेटा, आ तो, कोने झगरा होवथे रे? कति डहर? आ तो बस्ती डहर जाबो बेटा। ओ टूरा होही हेमलाल हा, बहुत झगरा हे ना। बिया का होही बिया हा? हाँ। होत होही झगरा काकरो संग। कइसे करबे बेटा, सियान आदमी मन ह नी माढ़े रे। दादा, ओ। यह दे का हरे गा? कते हरे? इही त कलयुग के रावण हे बेटा। अउ ये का हरे गा? ये मंदोदरी हरे। अउ ये का हरे? ये रोगहा मारीच हे बेटा। अउ ये का हरे? सीता हे, हरे बरा हे। अउ हम कलयुग के बजरंग बली। जामवंत के वचन सुहाए, सुन हिमवंत हृदय रति भाए। सब लागी मोहि सखि तुम भाई, सहित दुख कन पल पुन खाई, सहित दुख कन पल पुन खाई, सहित दुख कन पल पुन खाई। जय श्री राम। जय जय श्री राम। बेटा बजरंग बली। क्या है पापा श्री? बेटा, ते बात ल नहीं समझथस रे। हाँ दादा। इही बात ल ते गौंटिया ल बता। हाँ। मार पीट के गली गली घर हाँ दादा। निकालिस बेटा। मैं कहे रहेंव आज वो दिन आगे रे। तैं बस्ती डहर जाबे, हाँ। भाटापारा जाबे, हाँ। ये तीर तार ला मैं कहूँ बेटा। हाँ। कइसे कबे? कइसे कहूँ? गौंटिया के टूरी अउ साहेब आहे तेकर लटर पटर हो। का ददा? मारे हे बेटा। अतका दिन ले हमन ओकरे बनी भूती करेन, ओकरे नमक ल खाए हन। ओ दगड़ गौटिया के बेइज्जती करबो ददा, हमन अइसन काम नइ करन ददा। वाह रे बेटा, वाह रे मोर अक्कल वाला बुधू, मैं तोला अक्कल नइ हे कथंव, मोर ले जादा अक्कल वाला हो गेस रे बुधू। ठीक कहाथस बेटा, सब दिन ओकरे जहजात ल खा के हमर जिंदगी पहा गे। ओ कर लिस ते कर लिस बेटा, मार लिस ते मार लिस। ओ हमर मालिक ए, हमन ओकर नौकर अन। ओतेक बड़ मालिक के का बेइज्जती करबो बेटा? तेकर ले चल कलेचुप। चल ददा। चल बेटा। भागीरथी। अउ का होगे गा? सुन तो भागीरथी। हाँ। तोर लइका ह मोला समझाए के बहुत प्रयास करिस भागीरथी, लेकिन ओकर बात ल नइ समझ पाएंव। आज के जमाना में ओइसना ईमानदार वफादार नौकर मिलना मुश्किल हे भागीरथी। ते समझबे गौटिया ददा। आज ओकर ईमानदारी वफादारी ल देख के मैं ओकर नाम में 4 एकड़ जमीन रजिस्ट्री करहूं भागीरथी। हाँ ददा, हाँ गौटिया ददा, ये बुधू। ओ ददा। देख तो बेटा, तोर काम ल देख के गौटिया, तोर ईमानदारी ल देख के बेटा, 4 एकड़ खेत तोर नाम में चघा दिस। हाँ ददा। अब हमन ल नौकरी चाकरी करे के जरूरत नइ हे। घर के खेत ल कमाबो अउ घर में सुंदर अकन ले खाबो। चल ददा। चल बेटा। हाँ, हेमलाल साहू जी, आप मन के डहर ले 50 रुपये सम्मान राशि, आप ला मोर पार्टी के ओर से तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया भैया। सादा हे, माइक ल बना दे भाई, माइक वाला। हेलो, देख ना। अतेक बड़ बड़ माइक रखे भाई, एकदम सादा कर देस, इको इको डाल। आज ले वो टेंगो ल भुलाए नइ हस यार। भुला के भुला दूं यार। या, देख तो सुन ना। हाँ। देख किरण ला का मानथस? मैं किरण ला दीदी मानथंव। हाँ। अउ मर जाहूं तब ओला मानहूं। वाह, अरे मर जाबे त कइसे मानबे यार? मर जाहूं तब पितर में बरा खाए बर आके मानहूं यार। ओहो, ये दे आदमी के लंबा चौड़ा हे खाली। त सुन ना। हाँ। अब किरण मोर शादी होगे जी। हाँ रे। त मोला का मानबे यार? त मेला का मानहूं री? जा, नेता गोदन जाथन, तोला कुछ नइ मानन। वाह। अरे भैया, गांव गतरी में रहिबे ना, त नता गोता माने लगथे। हाँ, यार। नता गोता जानते नइ हन। अच्छा, मतलब बताए लगथे। हाँ। देख, ते शहर या गांव देखथस, हाँ। साहेब, साहेब कहिथस, अब तोला साहेब नइ कहना हे, सीधा डायरेक्ट बोलना हे ना यार, भाटो। ओए! अरे भैया, ते मोला कहिबे जी, भाटो। का कथंव बे सारा? हाँ भैया, बजरंग बली। जय श्री राम। जय जय श्री राम। सूरज, किरण। हाँ बाबूजी। सुन तो बेटा। हाँ बाबूजी। तुमन तो अतका बड़ गलती करे हव कि बिना बताए भगा के शादी कर डरे। कर डरे। सही बात हे बाबूजी। हो सकथे तुंहर गलती ले गांव वाले माफ नइ करय। नइ करे बाबूजी। सियान मन कथे, अगर बच्चा कहीं जांग में मैला कर दिस, हाँ। तो ओला धोए जाथे, काट के फेंके नइ जाय। सही बात हे बाबूजी। तुंहर गलती माफ करत हंव। हाँ। अउ आज से ना घर के जिम्मेदारी तुंहर हे। हाँ बाबूजी। तोर माँ दूनों जाथन हमन तीरथ धाम। अच्छा। ठीक हे बाबूजी, हाँ। आप मन तीरथ धाम जाथो बाबूजी? हाँ। अरे तीरथ धाम जाए बर तो जाथो, लेकिन कब तक के वापस आहू? हमन ला हफ्ता 15 दिन लग जाही। हफ्ता 15 दिन? हाँ। ठीक हे बाबूजी, जल्दी आए के प्रयास करहूँ। पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह। आई पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटी। आई सूरज। हाँ। आया माँ के पाँव पर ले वो। पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटा, घर जियादा माँ। आवव संगवारी हो, अभी आप मन देखे हो वफादार नौकर, बहुत ही सुंदर शांति ढंग से एक नौकर मालिक के प्रति कइसे वफादारी निभाइस देखे हो। अब आवव, अब आप मन ला गीत संगीत के दुनिया में ले चलथंव, ओकर बाद देखाहूं बहुत ही जोरदार धार्मिक पारिवारिक कॉमेडी। तो आवव, हमर पहली गीत के बोल हे, तोला घुमाहूं रानी चंपारण के मेला।